जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन ह? आशा हे आप सब अच्छा हो। तो संगवारी हो, आज हमन आहन हमर गांव के गौठान, अउ इहाँ करत रहिस हे हमर महिला समूह दीदी मन ह मछली पालन अउ मुर्गी पालन। देखो आप मन ह, अउ आज हमर गांव के गौठान में चलत हे मीटिंग, वहाँ होवत हे रोका छेका के चर्चा, वहू मन आहन, तो आप मन देखो। का का है मेन मेन में, का का है बता है मेन मेन में? मेन तो है रोका छेका। रोका छेका गांव में अब रोका छेका चालू होही ना। चालू हो गए हैं, बाकी राउत मन ला। अउ ये मीटिंग में संगवारी हो, हमर गांव के पंच, सरपंच, महिला समूह दीदी सब सकला हे। ये हमार सखी भैया हे, ये हमार गांव के सरपंच हे। हाँ, हाँ। आज रोका छेका जो संबंधित कुछ चर्चा, सखी भैया। हम बैठक रखे रहे, जेमे लगभग लगभग 25 से 30 हमार गांव के नागरिक मन आ रहिस हे। रोका छेका कार्यक्रम के संबंध में रखे रहे, मेन हे जानवर ला, अपन अपन जानवर ला मतलब व्यवस्थित रखना है, ऐसा करके चरवाहा लगाए हैं। दूसरा है वर्मी खाद के संबंध में, जो वर्मी उपयोग करना है, है ना, ओकर संबंध में चर्चा करे गए है। और है स्व सहायता समूह जो गतिविधि, गौठान में गतिविधि चलत है, ओकर संबंध में चर्चा होइस हे। और प्रदर्शित जैसे मशरूम के विक्रय करना है, वो संबंध में बताए गइस हे। और ठीक है। मछली पालन है, सब्जी। अउ ये चलत हे, ये हरे बायोगैस, उल्टा हो गया। ये हरे बायोगैस चालू हो गए हे। गांव के गौठान में लगे संगवारी हो बायोगैस संयंत्र। ये देखो आप मन हा, अउ लगे हे सोलर पैनल। मोर वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू, अउ अच्छा लगिस होही त लाइक कर दूहू अउ सब्सक्राइब कर दूहू। अउ देखे बर धन्यवाद संगवारी हो।